बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम मोहतरम नाजरीन। बहुत से लोग रोज फजर की नमाज तो पढ़ते हैं मगर सही तरीके से नहीं, और यही छोटी सी गलती उनके लिए बड़ी मुश्किलों का सबब बन जाती है। घर में बरकत नहीं रहती, रिज्क में तंगी आ जाती है और दिलों से सुकून उठ जाता है। कुछ लोग ये समझते हैं कि सिर्फ नमाज पढ़ लेना ही काफी है, जबकि नमाज को सही तरीके, अदब और खुशू के साथ अदा करना भी बेहद जरूरी है। अगर नमाज में लापरवाही हो, सुन्नतों और अरकान का ख्याल न रखा जाए तो इंसान उसकी बरकतों से महरूम रह जाता है। इसलिए आज की इस वीडियो को हम जानेंगे कि फजर की नमाज को सही और मुकम्मल तरीके से कैसे अदा किया जाए ताकि हमारे घरों पर अल्लाह की रहमतें नाजिल हों, रिज्क में बरकत हो और दिलों को सुकून हासिल हो। मोहतरम नाजरीन, वीडियो को आखिर तक जरूर देखिएगा क्योंकि सही नमाज की असल कामयाबी की कुंजी है। मोहतरम नाजरीन, क्या आप जानते हैं कि बहुत से लोग रोज फजर की नमाज पढ़ते हैं तो हैं मगर सही तरीके से नहीं पढ़ते। एक अंदाजे के मुताबिक बड़ी तादाद में लोग फजर की नमाज में ऐसी गलतियां कर बैठते हैं जिनका उन्हें एहसास तक नहीं होता, और यही गलतियां उनकी जिंदगी में बरकत को कम कर देती हैं। नमाज मोमिन की मेराज है और फजर की नमाज का तो खास मुकाम है क्योंकि ये वह इबादत है जिसके वक्त फरिश्ते भी मौजूद होते हैं। जो शख्स फजर की नमाज को वक्त पर और सही तरीके और पूरे एहतराम के साथ अदा करता है, अल्लाह ताला उसके दिल को सुकून, उसके घर को बरकत और उसके रिज्क को वुसअत अता फरमाता है। लेकिन जो लोग इसमें लापरवाही करते हैं, नमाज को जल्दी जल्दी पढ़ते हैं, अरकान को मुकम्मल नहीं करते और सुस्ती की वजह से इसे कजा कर देते हैं, उनकी जिंदगी से बरकत धीरे धीरे उठने लगती है। फिर इंसान महसूस करता है कि घर में बेचैनी है, कामों में रुकावट है और दिल हर वक्त परेशान रहता है। अफसोस, आज बहुत से घर सिर्फ नमाज की कोताही की वजह से परेशानियों में घिरे हुए हैं। मोहतरम नाजरीन, जरा सोचिए, क्या आप यकीन के साथ कह सकते हैं कि आप फजर की नमाज सही तरीके से अदा करते हैं? क्योंकि अगर तरीका ही गलत हो तो न सिर्फ सवाब से महरूमी होती है बल्कि बरकत के दरवाजे भी बंद हो जाते हैं। बहुत से लोग ये समझते हैं कि सिर्फ नमाज पढ़ लेना ही काफी है, जबकि नमाज को सही तरीके, सुन्नतों और अदब के साथ अदा करना बेहद जरूरी है। अगर नमाज में जल्दबाजी हो, दिल गाफिल हो और इंसान सिर्फ फर्ज पूरा करने की नीयत से खड़ा हो जाए तो ऐसी नमाज इंसान को वह रूहानी सुकून और बरकत नहीं दे पाती जिसकी उसे तलाश होती है। आज की इस वीडियो में हम जानेंगे फजर की नमाज का वह मशनून और सही तरीका जिससे न सिर्फ गुनाहों की माफी मिलती है बल्कि रिज्क के खजाने भी खुल जाते हैं, दिलों को सुकून मिलता है और घरों पर अल्लाह की रहमतें नाजिल होने लगती हैं। एक बार नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फजर की नमाज के बाद सहाबाए किराम से फरमाया, क्या तुम में से किसी ने कोई ख्वाब देखा? सहाबाए किराम ने अर्ज किया, नहीं या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, मैंने ख्वाब में दो फरिश्तों को देखा जो मुझे एक ऐसे सफर पर ले गए जहाँ के मंजर देखकर रूह कांप उठी। वह ऐसे मंजर थे जिन्हें देखकर इंसान की आंखें खुल जाएं और उसका दिल अल्लाह के खौफ से भर जाए। लेकिन उन तमाम खौफनाक मंजरों के बीच एक मंजर ऐसा था जिसने मेरे दिल को झकझोर कर रख दिया। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, मैंने देखा एक शख्स जमीन पर लेटा हुआ है और दूसरा शख्स उसके सिर पर बहुत बड़ा पत्थर मार रहा है। हर बार जब वह पत्थर उसके सर से टकराता तो उसका सर फट जाता, खून बहने लगता और उसका चेहरा दर्द से तड़प उठता। फिर कुछ ही लम्हों में उसका सर दोबारा पहले जैसा ठीक हो जाता और वह आदमी फिर वही पत्थर उठाकर उसके सर पर मार देता। ये सिलसिला बार बार चलता रहता और उसकी अजियत खत्म नहीं होती थी। मैंने हैरानी से पूछा, ये कौन है और इसे इतना सख्त सजा क्यों दी जा रही है? फरिश्तों ने जवाब दिया, ये वह बदनसीब इंसान है जो कुरान तो पढ़ता था मगर उस पर अमल नहीं करता था। अल्लाह ने उसे हिदायत दी मगर उसने उसे अपनी जिंदगी में लागू नहीं किया। और ये वह इंसान है जो फजर की नमाज छोड़कर गहरी नींद में सोया रहता था। अल्लाह की पुकार उसे सुनाई नहीं देती, अजान होती रही मगर उसका दिल नहीं जागा। ये वह शख्स है जिसने कुछ लम्हों की दुनियावी नींद को हमेशा की आखिरत पर
ترجیح دے دی۔ محترم ناظرین، ذرا سوچئے کتنی بڑی محرومی ہے کہ انسان کو اللہ تعالیٰ 5 وقت اپنے دربار میں بلائے اور بس صرف نیند اور سستی کی وجہ سے اسے پکار کو ٹھکرا دے۔ دنیا کا کوئی کام، کوئی نوکری، کوئی کاروبار اتنا ضروری نہیں ہو سکتا کہ انسان اپنے رب کی آواز کو انسنا کر دے۔ فجر کی نماز صرف ایک نماز نہیں بلکہ مومن کے ایمان کی پہچان ہے۔ جو انسان اندھیری صبح میں صرف اللہ کی خاطر اپنے بستر کو چھوڑ دیتا ہے، اللہ تعالیٰ اس کے لیے رحمتوں کے دروازے کھول دیتا ہے۔ ایک اور موقع پر رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، جو شخص فجر اور عشاء کی نماز جماعت کے ساتھ ادا کرتا ہے اسے ایسا ثواب ملتا ہے جیسے اس نے پوری رات اللہ کی عبادت میں گزار دی ہو۔ سوچئے محترم ناظرین، صرف 2 نمازیں اور اتنا بڑا اجر، نہ ساری رات جاگنے کی مشقت، نہ تھکاوٹ، نہ لمبی عبادت کا بوجھ، صرف فجر اور عشاء کی نماز کو جماعت کے ساتھ ادا کرنا اور پوری رات کی عبادت کا ثواب پا لینا، یہ اللہ تعالیٰ کی کتنی بڑی رحمت ہے کہ وہ اپنے بندوں کو چھوٹے چھوٹے اعمال پر اتنا بڑا اجر عطا فرماتا ہے۔ مگر افسوس، بہت سے لوگ اس عظیم نعمت کی قدر ہی نہیں کرتے۔ اور پھر یاد کیجئے حضرت بلال رضی اللہ تعالیٰ عنہ کو، جن کی اذان سے پورا مدینہ روحانی کیفیت میں جاگ اٹھتا تھا۔ جیسے ہی ان کی مبارک آواز فضاؤں میں گونجتی، صحابہ کرام کی آنکھیں کھل جاتی، کوئی اپنے بستر سے اٹھتا، کوئی وضو کی طرف دوڑتا اور کوئی مسجد کی جانب جلدی جلدی قدم بڑھاتا۔ ہر طرف ایک روحانی منظر ہوتا، جیسے پورا مدینہ اللہ کی پکار پر لبیک کہہ رہا ہو۔ جب حضرت بلال رضی اللہ تعالی عنہ فجر کی اذان دیتے تو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کا چہرہ مبارک نور سے چمک اٹھتا، ایک خاص خوشی اور سکون آپ کے چہرے پر دکھائی دیتا، جیسے آپ کا دل یہ کہہ رہا ہو، اب میری امت اٹھے گی، اب اللہ کے سامنے سر جھکیں گے، اب بندے اپنے رب سے جڑیں گے۔ وہ اذان صرف ایک آواز نہیں تھی بلکہ دلوں کو ہلا دینے والی وہ صدا تھی جو سوئی ہوئی روحوں کو بھی جگا دیتی تھی۔ وہ آواز انسانوں کو صرف نماز کی طرف نہیں بلاتی تھی بلکہ اللہ کی رحمت، مغفرت اور کامیابی کی طرف بلاتی تھی۔ اور ایک بار ایسا ہوا کہ ایک جوان صحابی فجر کی نماز میں مسجد نہیں پہنچا۔ صحابہ کرام نے غور کیا کہ وہ روز سب سے پہلے مسجد پہنچنے والوں میں ہوتا تھا، مگر اس دن دکھائی نہیں دیا۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے اس کے بارے میں پوچھا تو معلوم ہوگا کہ وہ رات بھر جاگتا رہا اور پھر فجر کے وقت اس کی آنکھ لگ گئی۔ یہ سن کر حضور صلی اللہ علیہ وسلم بے حد غمگین ہوئے، کیونکہ فجر کی نماز مومن کی زندگی کا وہ نور ہے جسے کھو دینے والا انسان بہت بڑی نعمت سے محروم ہو جاتا ہے۔ نماز کے بعد حضور صلی اللہ علیہ وسلم نے فوراً پوچھا، فلاں شخص کہاں ہے؟ صحابہ کرام نے عرض کیا، یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم وہ بیمار ہے، بہت کمزور ہے۔ آپ صلی اللہ علیہ وسلم نے ارشاد فرمایا، اگر وہ 2 لوگوں کے سہارے چل سکتا ہے تو بھی اسے مسجد آنا چاہیے۔ محترم ناظرین، ذرا کوئی غور کیجئے، فجر کی نماز کا کتنا عظیم مقام ہے۔ بیماری اور کمزوری جیسی مجبوریوں کے باوجود بھی اللہ کے گھر کو چھوڑ دینا منظور نہیں۔ سوچئے کتنی زوردار تاکید ہے کہ انسان بیماری اور کمزوری کی حالت میں بھی فجر کی نماز جماعت کے ساتھ ادا کرنے کی کوشش کریں، کیونکہ فجر کی نماز صرف ایک فرض نہیں بلکہ اسلام کا روحانی آغاز ہے۔ یہ وہ مبارک شروعات ہے جو مومن کے دل کو نور سے بھر دیتی ہے۔ جب پوری دنیا گہری نیند میں ڈوبی ہوتی ہے، جب ہر طرف سناٹا ہوتا ہے، اس وقت ایک سچا بندہ اپنے رب کے سامنے کھڑا ہوتا ہے۔ یہی وہ لمحہ ہوتا ہے جب آسمان کے دروازے کھلتے ہیں، رحمتیں نازل ہوتی ہیں اور اللہ تعالیٰ اپنے بندوں پر خاص نظر کرم فرماتا ہے۔ رسول پاک صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ تمہارے پاس دن اور رات کے فرشتے آتے ہیں اور یہ فرشتے فجر اور عصر کی نمازوں پر جمع ہوتے ہیں۔ پھر جب رات والے فرشتے واپس جاتے ہیں تو اللہ تعالیٰ جو سب کچھ جانتا ہے ان سے پوچھتا ہے، تم نے میرے بندوں کو کس حال میں چھوڑا؟ تو فرشتے عرض کرتے ہیں، اے ہمارے رب، ہم نے انہیں نماز پڑھتے ہوئے چھوڑا اور نماز پڑھتے ہوئے ہی پایا۔ محترم ناظرین، ذرا سوچئے
कितनी बड़ी खुशकिस्मती है उस इंसान की जिसके बारे में फरिश्ते अल्लाह के दरबार में गवाही दें कि वह नमाज में मशगूल था, और दूसरी तरफ वह लोग हैं जो फजर के वक्त गहरी नींद में डूबे रहते हैं। क्या कभी उन्होंने सोचा है कि उनकी ये नींद आखिर उन्हें क्या दे रही है, क्या हासिल कर लेते हैं? वह लोग जो रब की पुकार को छोड़कर बिस्तर से चिपके रहते हैं, दरअसल वह अपनी जिंदगी के सबसे कीमती लम्हों को खो देते हैं। वह वक्त जब खुद रब अपने बंदों के सबसे करीब होता है, वह वक्त जब रहमतें हर तरफ बिखरी हुई होती हैं, वह वक्त जब दुआएं कबूल होती हैं और जब फरिश्ते हमारे अमाल लेकर अल्लाह के हुजूर में पेश होते हैं। फजर की नमाज का सही तरीका जानना और उसे सही तौर पर अदा करना हर मुसलमान पर बेहद जरूरी है, क्योंकि यही नमाज हमारे दिन की रूहानी शुरुआत होती है। यही वह पल होता है जब एक बंदा अपने रब के सामने सर झुकाकर कहता है, या अल्लाह, मैंने रात तो शोकर गुजारी, मगर अब तेरे हुक्म के आगे हाजिर हूँ ताकि तुझसे जुड़ सकूं, तेरी रहमत पा सकूं और अपने दिल को तेरे नूर से भर सकूं। मोहतरम नाजरीन, फजर की नमाज की वो 2 रकात सुन्नतें जिन्हें आज बहुत से लोग हल्के में ले लेते हैं, उनकी अहमियत इतनी बड़ी है कि खुद रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फजर की 2 रकात सुन्नतें अदा दुनिया और जो कुछ दुनिया में है उन सबसे बेहतर है। सोचिए, पूरी दुनिया, उसकी दौलत, उसका आराम, उसकी नेमतें और उसकी चमक दमक भी उन 2 छोटी रकातों के बराबर नहीं हो सकती जिनके लिए इंसान सिर्फ अल्लाह के सामने खड़ा होता है। मगर अफसोस, आज बहुत से लोग या तो इन्हें जल्दी जल्दी पढ़ते हैं या बिल्कुल छोड़ देते हैं, जबकि यही वो 2 रकातें हैं जिनमें एक मोमिन की मोहब्बत, उसका ईमान और उसके दिल का इखलास दिखाई देता है। सोचिए जरा, पूरी दुनिया भी इन 2 रकातों का मुकाबला नहीं कर सकती। दुनिया की तमाम दौलत, उसका सुकून, उसकी नेमतें और उसकी रंगीनियां भी फजर की इन 2 रकात सुन्नतों के बराबर नहीं हो सकती। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खुद इन सुन्नतों की हमेशा पाबंदी फरमाते थे, यहाँ तक कि सफर की हालत में भी इन्हें नहीं छोड़ते थे। ये हमारे लिए बहुत बड़ा पैगाम है कि फजर की नमाज और उसकी सुन्नतों की अहमियत को कभी हल्के में ना लिया जाए। मोहतरम नाजरीन, फजर की नमाज की नियत दिल में इस तरह की जाती है कि मैं अल्लाह ताला के लिए 2 रकात फर्ज नमाज अदा करती हूँ। नियत दिल के इरादे का नाम है और अल्लाह दिलों के हाल को खूब जानता है। फिर नमाज का आगाज होता है तकबीर तहरीमा से, यानी अल्लाह अकबर कहते हुए दोनों हाथ कानों या कंधों तक उठाए जाते हैं और फिर उन्हें सीने के नीचे बांध लिया जाता है। यही वह लम्हा होता है जब इंसान दुनिया की तमाम फिक्रों को पीछे छोड़कर सिर्फ अपने रब की तरफ मुतवज्जो हो जाता है। इसके बाद शना पड़ी जाती है, सुब्हानक अल्लाहुम्मा व बिहम्दे का वतबार कस्मों का वताल जद्दों का व ला इलाहा गैरों का। फिर तावुज़ु और तस्मिया पढ़कर हर रकात में सूरह अल फातिहा की तिलावत की जाती है, क्योंकि सूरह फातिहा के बिना नमाज मुकम्मल नहीं होती। इसके बाद कुरान मजीद में कोई दूसरी सूरह या कम से कम 3 आयतें पढ़ी जाती हैं। फिर बंदा रुकू में जाता है और वह अपने रब की अजमत बयान करते हुए कहता है, सुबहाना रब्बिल अजीम, कम से कम 3 बार। उस वक्त इंसान का झुकना यह ऐलान होता है कि सारी बड़ाई सिर्फ अल्लाह के लिए है। फिर वह सीधा खड़ा होता है और कहता है, समी अल्लाह लिमन हम्द रब्बना लकल हम्द, यानी अल्लाह उसकी सुनता है जो उसकी हम्द करता है। इसके बाद बंदा सजदे में गिर जाता है। सजदा वह मुकाम है जहाँ इंसान अपने रब के सबसे करीब होता है। वह पूरी अजीजी और मोहब्बत के साथ कहता है, सुभान रब्बिल आला, कम से कम 3 बार। सोचिए, इंसान का सबसे ऊंचा मुकाम वही होता है जब उसका माथा अपने रब के सामने जमीन पर झुका होता है। फिर वह थोड़ी देर बैठता है और दोबारा दूसरा सजदा करता है। इसी तरह दूसरी रकात भी अदा की जाती है। पहले सूरह फातिहा, फिर कोई दूसरी सूरह या आयतें, फिर रुकू और सजदे। जब दूसरी रकात मुकम्मल हो जाती है तो बंदा आखिरी कायदे में बैठता है। यहाँ वह एहतियात पढ़ता है, फिर दरूद इब्राहिमी और इसके बाद
اپنے لیے، اپنے والدین کے لیے اور تمام مسلمانوں کے لیے دعا کرتا ہے، کیونکہ نماز صرف عبادت ہی نہیں بلکہ دعاؤں کی سب سے خوبصورت گھڑی بھی ہے۔ پھر آخر میں دائیں اور بائیں طرف سلام پھیرتے ہوئے کہتا ہے السلام علیکم ورحمۃ اللہ، اور اسی کے ساتھ نماز مکمل ہو جاتی ہے۔ محترم ناظرین، یاد رکھیے فجر کی نماز کے لیے وقت پر اٹھنا کسی جہاد سے کم نہیں۔ جب پوری دنیا آرام کی نیند میں ہو اور انسان صرف اللہ کی خاطر اپنے بستر کو چھوڑ دے تو یہ اس کے ایمان کی سب سے خوبصورت نشانی ہوتی ہے، اور جو اس جہاد میں کامیاب ہو جاتا ہے وہ اللہ کے خاص اور محبوب بندوں میں شامل ہو جاتا ہے۔ فجر کی نماز کی توفیق صرف اسی کو ملتی ہے جو رات کو سوتے وقت دل سے نیت کرتا ہے اور اپنے رب سے دعا کرتا ہے، یا اللہ مجھے فجر کے لیے وقت پر جگہ دینا۔ وضو کر سو جانا صرف پاکیزگی ہی نہیں لیتا بلکہ انسان کی نیند کو بھی عبادت بنا دیتا ہے۔ اگر ضرورت ہو تو الارم لگائیے، کسی اپنے سے کہیے کہ جگا دے، مگر سب سے اثردار چیز ہے سچی نیت۔ جب دل سے ٹھان لیا جائے کہ ہر حال میں فجر کی نماز ادا کرنی ہے تو اللہ تعالیٰ بھی اپنے بندے کی مدد فرماتا ہے۔ بہت سے لوگ کہتے ہیں ہم کوشش تو کرتے ہیں مگر آنکھ نہیں کھلتی، لیکن سچائی یہ ہے کہ صرف آنکھیں نہیں بلکہ ارادے بند ہو جاتے ہیں۔ جب ارادہ جاگ جاتا ہے تو رب خود اپنے بندے کو جگا دیتا ہے، کیونکہ جو بندہ اللہ کے لیے اٹھنا چاہتا ہے اللہ اسے اپنی رحمت سے محروم نہیں کرتا۔ ایسے بہت سے واقعات موجود ہیں جن میں لوگوں نے سچی نیت کی اور بنا الارم کے وقت پر جاگ گئے، کیونکہ جب دل میں اللہ کی محبت ہو تو روح خود انسان کو نماز کی طرف کھینچ لیتی ہے۔ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے فجر اور عشاء کی نماز کو منافقوں پر سب سے بھاری نمازیں قرار دیا، کیونکہ وہ اپنے آرام اور نیند کو ایمان پر ترجیح دیتے ہیں، لیکن جو لوگ سچے مومن ہوتے ہیں وہ دنیا کی تمام نیندوں اور آرام کو چھوڑ کر صرف اللہ کی رضا کے لیے اٹھ کھڑے ہوتے ہیں۔ فجر کی نماز نہ صرف ایک فرض عبادت ہے بلکہ یہ بندے کی پورے دن کو برکتوں سے بھر دیتی ہے۔ جس دن کی شروعات فجر کی نماز سے ہوتی ہے وہ دن شیطان کے شر سے محفوظ رہتا ہے، اور جس دن کی ابتدا غفلت اور بے نمازی سے ہو وہ دن اکثر نحوست، بے چینی اور بے برکتی لے کر آتا ہے۔ محترم ناظرین، فجر کی نماز انسان کے لیے صرف 2 رکعت یا 4 رکعت کا عمل نہیں ہے بلکہ یہ اس کے اور اس کے رب کے بیچ ایک روحانی رشتہ ہے۔ جب ایک مومن صبح صبح اپنے رب کے سامنے کھڑا ہوتا ہے تو اللہ تعالیٰ اس کے دل کو نور سے بھر دیتا ہے، اس کی پریشانیوں کو ہلکا کر دیتا ہے اور اس کے رزق میں برکت عطا فرماتا ہے۔ نماز فجر کے بعد اذکار، تسبیحات اور تلاوت قرآن مجید کی بڑی فضیلت بیان کی گئی ہے۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم خود فجر کی نماز کے بعد اشراق تک مسجد میں تشریف فرما رہتے، اللہ کا ذکر کرتے، تسبیح پڑھتے اور اپنی امت کو بھی اس کی تعلیم دیتے۔ یہ وہ مبارک وقت ہوتا ہے جب دعاؤں کی قبولیت کے دروازے کھلے ہوتے ہیں۔ فجر کے بعد تھوڑی دیر بیٹھ کر استغفار کیجیے، تسبیحات پڑھیے، قرآن مجید کی تلاوت کیجیے یا اپنے رب سے اپنے دل کی باتیں کیجیے۔ محترم ناظرین، جو چیز بھی آپ کو چاہیے، جو پریشانی بھی آپ کو ستاتی ہے، جو دعا بھی آپ کے دل میں ہے، اسے اس وقت اللہ کے سامنے پیش کیجیے، کیونکہ یہ وہ وقت ہے جب دل نرم ہوتا ہے، روح تازہ ہوتی ہے، فضا پاکیزہ ہوتی ہے اور اللہ تعالیٰ اپنے بندوں کے بے حد قریب ہوتا ہے۔ فجر کی نماز کے لیے وضو کا خاص اہتمام رکھیے۔ پاکیزگی کے بغیر کوئی عبادت مکمل نہیں ہوتی۔ کوشش کیجیے کہ رات کو وضو کی حالت میں سوئیں۔ اگر شہری یا رات کے آخری حصے میں آنکھ کھل جائے تو اٹھ کر وضو کیجیے، 2 رکعت تہجد پڑھ لیجیے۔ یہ عمل انسان کے دل کو نور بھر دیتا ہے اور فجر کی نماز کے لیے بھی طاقت اور ہمت پیدا کرتا ہے۔ محترم ناظرین، فجر کی نماز بجماعت ادا کرنا بہت بڑی سعادت ہے۔ بہت سے علماء کرام نے اس کی اتنی تاکید بیان کی ہے کہ اسے واجب کے قریب قرار دیا۔ اس کی کتنی بڑی فضیلت ہے کہ جو شخص لگاتار 40 دن تک فجر کی نماز پہلی تکبیر کے ساتھ بجماعت ادا کرے، اس کے لیے نفاق سے بڑی
होने और जहन्नम से निजात की खुशखबरी बयान की गई है। जो लोग फजर के वक्त सोए रहते हैं और नमाज छोड़ देते हैं उनके बारे में सख्त वईदें आई हैं। हदीस में आता है कि ऐसे लोगों के कानों में शैतान पेशाब करता है, यानी वह इंसान इस कदर गफलत और सुस्ती का शिकार हो जाता है कि शैतान उसके अंदर आलस, बेदिली और इबादत से दूरी भर देता है। मोहतरम नाज़रीन, फजर की नमाज को कभी मामूली मत समझिए। ये वह नमाज है जो आपकी पूरी जिंदगी बदल सकती है। ये वह नमाज है जिससे आपके दिन का रुख तय होता है। अगर दिन का आगाज अल्लाह के नाम से हो, नमाज से हो, तिलावत से हो तो बरकतें इंसान के साथ चलती हैं। लेकिन अगर दिन की शुरुआत गफलत, नींद और बेनमाजी से हो तो नहुशत और परेशानियां इंसान का पीछा नहीं छोड़ती। फजर की नमाज से इंसान के चेहरे पर नूर आता है, उसके रिज्क में बुशअत पैदा होती है, उसकी दुआओं में असर पैदा होता है, उसके दिल को सुकून मिलता है, उसके कदम सीरत मुस्तकीम पर चलते हैं और वह अल्लाह ताला के और करीब हो जाता है। यही वह नमाज है जिसके जरिए इंसान खुद को शैतान के पंजों से आजाद करता है और अल्लाह की रहमतों की छांव में आ जाता है। और मोहतरम नाजरीन, अपने बच्चों को भी फजर की नमाज की आदत डालिए। घर में जैसे ही फजर की अजान की आवाज आए घर वालों को जगाइए, क्योंकि औलाद वही सीखती है जो अपने माँ बाप को करते हुए देखती है। अगर माँ बाप खुद फजर के लिए उठेंगे तो बच्चे भी उठेंगे, लेकिन अगर माँ बाप ही गफलत में सोए रहेंगे तो बच्चों के दिलों में नमाज की अहमियत कैसे पैदा होगी। आज हमारे घरों में फजर की नमाज का एहतमाम कम होता जा रहा है। यही वजह है कि बरकतें कम हो गई हैं, सुकून उठ गया है, रिज़्क में तंगी आ गई है और दिलों में बेचैनी भर गई है। मोहतरम नाज़रीन, अगर आप चाहते हैं कि आपके दिन खुशियों से भर जाए, आपके घर नूर से जगमगा उठे, तुम्हारे चेहरे पर सुकून हो, तुम्हारे दिल में इत्मीनान हो और तुम्हारे अमाल में खैर और बरकत हो, तो फजर की नमाज को अपनी जिंदगी का लाजमी हिस्सा बना लो। इसे कभी कजा मत होने दो, कभी सुस्ती मत करो। चाहे सर्दी की ठिठुरती सुबह हो या गर्मी की छोटी रातें, चाहे नींद का गलबा हो या जिस्म की थकन, हर हाल में अपने रब की पुकार पर लब्बैक कहने की कोशिश करो। याद रखो मोहतरम नाज़रीन, जन्नत की राहें उन्हीं कदमों से तय होती हैं जो फजर की नमाज के लिए उठते हैं। वही कदम कयामत के दिन नूर बनेंगे और वही सजदे इंसान की निजात का जरिया बनेंगे। अल्लाह रब्बुल इज्जत से दुआ है कि अल्लाह ताला हम सबको नमाज फजर न सिर्फ बाजमाअत बल्कि मुकम्मल इखलास, मोहब्बत और सही तरीके से अदा करने की तौफीक अता फरमाए। या अल्लाह, हमारे दिलों में नमाज की मोहब्बत पैदा फरमा, हमारी गफलतों को दूर फरमा, हमें सुस्ती और आलस से बचा और हमें अपने नेक और प्यारे बंदों में शामिल फरमा। आमीन शुम्मा आमीन। मोहतरम नाज़रीन, अगर आपको इब्राहिम बॉयज की ये वीडियो पसंद आई हो और आप चाहते हो कि ऐसी ही ईमान अफरोज, दिलों को जगाने वाली और दीन की मोहब्बत बढ़ाने वाली वीडियो आप तक पहुंचती रहे, तो वीडियो को लाइक कीजिए, ज्यादा से ज्यादा शेयर कीजिए और हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर कर लीजिए। हो सकता है आपका एक शेयर किसी की सोई हुई रूह को जगा दे और किसी की नमाजों की हिफाजत का जरिया बन जाए।